आजकल आप वीडियो तो सारी देखो हो, पर चैनल ने सब्सक्राइब नहीं करते, तो मेरे मुंह कानी के देखण लाग रहे हो? नीचे यो एक काले रंग का बटन दे रखा है, इसने दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। सिंपल सी बात है। बोल ना, ये बोलती क्यां तै बंद होगी? तू बता। मेरा फोन है, हाथ मत लगावे। पहले ही नुकसान कर दिया 10,000 की, स्क्रीन घलेगी इबी मैं। तो घलवा देगा। कौन घलवा देगा? बाबू। हाँ, घलवा देगा तेरा बाप ए। देखिए ना, मेरी माँ ने दिवाया था, क्यां खातर तोड़ा है तने? अपनी लिमिट में रह के बोल, आई समझ में? आंगली ना दिखा ना, तोड़ के ना हाथ में दे दूंगी। आई बात समझ में? तोड़िए, फिर तो तू रहेगी। हाँ, मैं ही रहूंगी। जा ना बेकार खानदान की। खानदान पै जागी, खानदान पै जागी, खानदान पै जागी। तो हिम्मत तो करे मेरे थप्पड़ मारण की। हिम्मत नहीं होई, और भी खागी, मैं बताऊं तो ना। बाबू! के कहेगा तेरा बाबू? बोल ना तेरे बाबू ने, बोल। के है तू? के है तू, के है? मान जा। या ना मानती माँ। आए, शर्म नहीं आती तने? ये छोरी का पाछा पड़ रही, तने 10 घंटे हो गए। देख। मारे सब बराबर है। फोन तोड़ दिया मेरा। इसका सुहान कोनी, क्यूकर फोन दिवा दिया? माँ, फोन अपने आप पड़या बेंच पै तै, और सर मेरा होण लाग रही है। अच्छा, मैं जो पां लाग रही इसके, आप पड़ गए हो? क्यों? पड़ नहीं सकता? क्यूकर पड़ेगा? क्यूकर पड़ेगा, बताइए? या झूठ बोला सै। ले, आड़े धरूंगी मैं, गेर के दिखा इसने आड़े तई में। लाग रही है बकवाद करने, सुहान कोनी तेरे। मेरे सुहान कोन्या, अगर मेरे सुहान नहीं होती ना, तो आड़े नहीं रहती। मेरे बाप के घर में खा खा का अनाज फूल गई मेरे बाप का। घणी। हंसाऊं। ए, मजाक। न्यू कोनी मानना तू, न्यू कोनी मानना। घणी बोले थी ना, घणी बोले थी ना। छोड़ दे, छोड़ दे, घणी बोले थी ना। मर जाएगी। हैं? छोरी, छोड़ दे, छोड़ दे, मर जाएगी। छोड़ दे बेटी। छोड़ दूँ माँ? छोड़ दे, मना कह दी, मर जाएगी या। सही में छोड़ दूँ? हाँ। मेरी माँ की दई और जिंदगी जियोगी, जी ले अपनी जिंदगी। अरे तो असली मरण जोगी, मरती ना रांड, कटती ना या पापण है। इब के करेगी माँ या? जाके ना अपने बाप के कान भरेगी, मेरी गेल्या न्यू कर दी, मेरी गेल्या न्यू कर दी। खड़ी खड़ी के देखे है, चल निकल। म्हारा पुंजड़ पड़वावेगी तेरा बाप का धोरै। चल। तू लगा दिए शिकायत, के लगावेगी, हम ना डरते। माँ, हाँ। ये भी मैं स्क्रीन घलवानी पड़ेगी, 10,000 रुपये दिए। बस नाश करण की सही है। तो ले इसके बाप पे, वो के काम आओगा? वो देवागा मना नोले। अरे, ये भी ठा के ऊपर गेर दी है। बाबू, बाबू। ए, हाँ, के हो गया? ए, के बात होगी बेटी, क्यों रोवे है? के हो गया लाडो? हैं? ओ रीना ने। हाँ। और रीना की माँ ने मेरे बहुत मारे बाबू। क्यों? मेरी घेटी भींच दी। क्यों ए? मेरी कोई गलती भी कोनी थी। फोन खुद तो रीना ने तोड़ा और इल्जाम मेरे ऊपर लगा दिया। सिर्फ बहाने ढूंढे जाए मन्ने पीटण के, गाली गलौच देण के। बस बेटी, रो मत। बेटी, ये मन्ने सोची ते न्यू थी अक मेरी बेटी ने माँ मिल जाएगी अर इकी परवरिश ठीक हो जाएगी, मेरा बुढ़ापा कट जाएगा। पर बेटी, यो फैसला गलत हो गया मेरा। पर इब अपनी बेटी ना पिटण दूं। चल, आज इन्हां तै बात करूंगा मैं। चल बेटी, चल। उरे नै आ। के हो गया? के हो गया, उरे नै आ? हाँ। क्यां तई मारे छोरी के तने? या बड़ी सिखा के ले आई, इसने अपनी गलती न्यू ना बताई। और छोरी का 10,000 का फोन फोड़ दिया, धमकाऊं कोनी। बालक से या बांदर से या फोड़ेगी, हैं? बाबू। तन्ने बहाने चाहिए। एक मिनट हटिए माँ, एक तो नीची आवाज में बात कर मेरी माँ तै। आई बात समझ में? ऊंचा ना सुनता हूँ ना, अपने की हमरा लेकर तू आ गया, गलती पूछी इसकी? जचावे मत घणी, यो दिखे से खून, यो खून दिखे से। तो तेरा भी खून दिखे से। हाँ, मेरा दिखे से। हाँ। जो मार खाण लाग रही बचपन ते। हाँ। अरे तू बाप ने बाप नहीं मानती, हमने ये नैया बेटी नहीं माननी, हैं? को ना मानते? बोल। तेरा आड़ा गू खाण ताई पड़ी है। देख लो फिर। एक बोलना अपनी का। तो तू मेरे बाप पे क्यों बोली? ठीक है। क्यों मुंह संभाल के बोली है तू? हमने राखी थी तू। बात सुन। हमने पाली है तू, म्हारे टुकड़े हम पली है और म्हारे सिर पर चढ़ा है। किन टुकड़े की बात कर रहा तू? म्हारे टुकड़े पे पली सै तू। कौन से टुकड़े? बसाया मेरी माँ ने, ठीक है? के बसाया इसने? या इसी बसाण आली होती तो उड़े कट जाती। क्यों छोड़ के भाजे थी उन्हें? आज नीची, फालतू चल चला। फालतू नहीं। 2 महीने की थी या, कहा था 10 साल की थी। और लिया है मैंने झूठ बोल के, ना तेरे शर्म नहीं आई? तेरे कीड़े पड़ के मरेंगे। कीड़े तो पड़ गए म्हारे तो, तन्ने लिया हुए दिन म्हारे कीड़े पड़ गए। अरे, म्हारा पैंडा छोड़ और लिकड़ जा। हाँ। हम लिकड़ जा? हाँ। अरे देख रहा, शर्म नहीं आती ना बेहुदी ने। तम कौन सो हमने काढण आले? ब्याह के ल्याया था मन्ने, वा सूं मैं इस घर की बहू। माँ, बतेरी हो ली, इनने तो बेरा ना सुणी है कि ना सुणी है, पर तू मेरी सुण ले, मन्ने इन माणसां के लिए नहीं रहना इब। इब तू फैसला कर, तन्ने ये चाहिए कि मैं चाहिए? मन्ने तू चाहिए बेटी, मन्ने इनकै आग लगावणी सै। अरे आग तो मन्ने भी ना लावणी थारे, समझ गई? तू न्यू बता दे, तन्ने सुख शांति ते रहणा सै अक नहीं रहणा? मन्ने थारे धोरै एक तलाक तक कती नहीं रहणा। सुण ली मेरी माँ की, कोनी रहणा हमने। तो फिर एक काम कर, जीने तेरी माँ छोड़ के भाजी थी ना, ऊके चली जाओ। मैं कहूँ, एक तो जबान संभाल के बोल। क्यों बोल रहा जबान संभाल के ने? क्यों? क्यों? क्यों उल्टा सीधा बोलण लग रहा है? दर्द हो सै। माँ भाज के आई थी, जो तेरा ढूंढ बसाया। सच्चाई सुन के दर्द हो सै। अच्छा, तन्ने इतने सालां में सच्चाई दिख गई? जबर स्वार्थ था ना तन्ने। इसा है छोरी, तू मन्ने तू बेटी मानी है, तन्ने बाप मान्या या ना मान्या, समझ गई? अपना आराम ते खड़ी रह, ठीक? और बेटी, तू भी कती मत बोल। क्यों बाबू? ए बेटी, इब क्याड़े जमीन के लोभ में थे के? हाँ, ये न्यू आया करे इसी, और कुछ ना होता। रुक जा। एक पकड़ा, दूसरा छोड़्या। संभाल ले इसने। क्या करेगी ना तो तू? छोरी। देख, तमाशे कर रहे हो ना, ना बेटी। तो नाश करवा बाहर देखेंगे तमाशे। म्हारा हक म्हारे ती दे, और आड़े ते लिकड़ो। ना दे। एक मिनट, एक मिनट, एक मिनट बेटी, एक मिनट। तेरा तो कोई हक सै नहीं, सांस मत काढ। तेरा क्या हक? कौन है तू? कौन सै? हाँ, गैल लड़ ल्या रही सै, जिन्हें छोड़ के भाजी ऊ गैल आ रही सै, उनके दे ही का। मैं कह दूं। तू बात कर, हाँ, तू बात कर। हाँ? हाँ, इसका कोई हक नहीं बोलने का। उस दिन जाके ना तन्ने मेरे बाप का हाथ जोड़ के ना ली थी, झोली पसार के ना, भूल गया उन दिनां ने। मन्ने न्यू ना बेरा था अक तू इतने भूंडे खेल रचेगी, न्यू उड़े ते भाजी थी, मेरे ते भी न्यू ही भाजेगी। बेरा ना था मन्ने। इब बता। टूक का ब्योंत हो रहा था ना, ज्यां ते बात आवे, या होगी तेरी टूक पाण ताईं। इब तन्ने मेरी माँ की जरूरत नहीं, मैं तन्ने गेलड़ दिखण लागी। दिखण के लागी, सै वा तो सब ने बेरा, गाम ने बेरा। हाँ, गाम ने बेरा, पर कोर्ट ने कोनी बेरा। कागजां में चढ़ रही हूँ, हक लेऊंगी। डट जा, हक डट जा, डट जा। ठीक, ठीक। तसल्ली कर ले। तू बता, साथ रहना चाहो है कि नहीं रहना चाहती? मैं तेरी गैल ना रहना चाहती, मैं मेरी बेटी ने लेके ना न्यारी रहूंगी। यो घर मेरा और किल्ले में तै आधा तेरा, आधा मेरा। 15 किल्ले बताए ना, 7.5 किल्ले तेरे हैं, 7.5 मेरे सैं। अरे। और घेर में रह लिए। ओ बुआ, मन्ने मत बताओ मैं कित रहूंगा, तू न्यू बता तन्ने किल्ले भी कौन से चाहिए, वे दूंगा तन्ने। मन्ने चाहिए ट्यूबवैल आले। दिए, ट्यूबवैल आले दिए तेरे ते। हाँ। रहो दोनों माँ बेटी, एक दिन आवेगा, कुत्ते की ढाल कीड़े पड़ के मरेगी। वो तो कह रहा, किसकै पड़ेंगे? चल। चल, चल बेटी। हाँ। और लिकड़ो। चल। गैलड़ सै गैलड़ बन के रह, समझ गई? खार के मरेगा। चल बेटी। तो छोरी ने तू इतने बड़े बड़े लफ्ज बोल रहा है ना, तेरे कीड़े पड़ेंगे पापी। देख ले, तन्ने भी यो ही पाया था। ए, मन्ने के बेरा थी इसा लिकड़ेगा यो, बेशरम आदमी यो किते का। यो काम तो तन्ने बढ़िया कर दिया, यो घर ले लिया और ट्यूबवैल आले किल्ले ले लिए। ठीक करया मन्ने, और थोड़ी ही देर और रुक गए ना, तो इसका मुंह ना छेद के भेजूं री छोरी का ने। कोई बात ना, छोड़ा। हाँ, यही इसी बोल रहे। ठीक हो गया यो, कलियारी तो पैंडा छूट गया, हैं? चल बेटी। एक बात तो है बाबू। हाँ। माँ माँ ए हो है। और तन्ने जिंदगी में ना सबतै बड़ा गलत फैसला इस लुगाई आला ब्याह करके करया आपने। ए बेटी, तू छोटी सी थी, तन्ने कोई संभालनिया नहीं था। मैं खेत क्यार का करता, तन्ने संभालता। मन्ने के न्यू बेरा था बेटा, या इसी कलियारी सै। अक पहले एक का उजाड़ के छोड़ के भाज री, म्हारी गैल भी न्यू करेगी। कोई बात ना बेटी, आजा, यो मन्ने ही बनाया था और बना दूंगा। आजा बेटी, आजा, रो मत, आजा, चल। घर म्हारा बाबू। न्याल हो गए वर्मा, बीमारी घर तै लिकड़ गई। रोज की राड़ तै तो एक दिन पटमेली माच गई ना, वो बढ़िया। खतरे वाली कोई बात कोनी, तेरी छोरी मर्द माणसां तै घाट सै के? न्यू तो बेटी धन सै। बेटियां तै कम कोनी। माँ पे जा रही है। है ना माँ? अच्छा माँ, न्यू कहूँ थी मैं। हाँ। देख, एक तो खाण तै किमे मीठा बना लिए आज। वे सेमी नहीं तोड़ी थी तन्ने? वे बनाइए माँ दूध में। सेमी बना दूंगी, और थोड़ी सी खीर बना दूँ। हाँ। सेमी गेर के ना। हाँ। और भी स्वाद कति गिचमाल हो जाएगा। बस, कहना है के माँ, स्वाद आ जाएंगे। अर न्यू कहूँ थी माँ। हाँ। जो वे किल्ले हैं, वे आपां बाधे नै दे दें, हाँ, कड़े दुखी होंदे हांडांगे। हाँ, और ठेका नै दे देंगे, आपां क्यों लकड़ांगे घर तै बाहर? माँ, वो रामपाल नहीं है मेरा ताऊ, वो करया करे इस तरह के काम, ठेके बाधे नै देवाण के। वो चाहे आगे किसे नै द्यो, हमने तो रामपाल तै वास्ता राखणा है अर पीसा तै वास्ता राखणा है। सही कह सै बेटा, तेरा भी दिमाग 10 कदम आगे चालै सै। और माँ, दिमाग तो फालतू चलेगा, तेरे पर नहीं जा रही हूँ सारी की सारी। Our new कहूँ थी, उस धोरै बेरा भेज के ना एक बार बुलाई लिए, आपां खोल कर लेंगे, अक ठेका के भाव लेवेगा, किस हिसाब तै लेवेगा, सारी जोड़ घटा तो करनी ही पड़ेगी। तेरी बात सही सै। हाँ। फिर उस पापी तै बचा के रखांगे, वो आ जाण की कोशिश करेगा तेरा बाप। हाँ, बेरा नी के करेगा, कड़ेगा बाप अर माँ, किसका जिक्र करे है तू? उसनै आगे ना अड़न दूँ मैं, तू चिंता ना करे, उसकी ओड़ तै बेफिक्र रह। बस ये एक ठेके पे देवाण आला काम कर दे, फिर निश्चिंत होकर आराम तै खा पी के सोया करांगे। रामफल काम बढ़िया करेगा, और देखे जमींदार आदमी सै। हाँ, हाँ, वही तो माँ। ठीक है। ये बात ही लागी रहेगी, जाके बना बनू ली किमे। तेरी बड़ी जीभ चटोरी सै। ठीक सै, ल्याऊं सूं बना के। तावली लाग गया माँ, तन्ने बेरा तेरी बेटी धोरै बस एक इस चीज का कंट्रोल कोनी। न्यू मना करे बेटी, न्यू बता, वो भी हमने बनाया, इन्ने बना लेंगे, उसतै बढ़िया बना के दूंगा अपनी बेटी ने, हैं? जा, आजा। देखिए, उड़े तो पेड़ भी कोन्या, आड़े देख के बढ़िया पेड़ मेरी बेटी ताईं, छां ताईं, हैं? बैठ जा। न्यू बता, तन्ने तड़के तै किमे रोटी पाणी खाई है? हैं? तो अपनी बेटी ताईं मैं बनाऊंगा, हैं? बेसन का हलवा बना खुआऊंगा अपनी लाडो ने। न्यू क्यों कर रही है बेटी? मेरा भी जी दुखी होगा। किसे दिल का बाबू तू? किसे का हूँ? अपने हिस्से की भी चीज दूसरे ने दे दे है। ए बेटी, खामखा गाम में बेइज्जती होए, चार आदमी म्हारा तमाशा देखे। अरे यो कानून सै बेटी, जब वा म्हारै आगी ना, तो वा तो मालिक होगी आधे की। न्यू क्यूकर होगी बाबू? वो छोरी तेरी थोड़ी ना है, वो छोरी तो किसी और की है। बेटी, छोरी का ना, उसकी माँ का, उसकी माँ का तो बने है ना। छोरी तो मेरी एक है, मेरी लाडो कोडो सी बेटी बस, हैं? बाबू, मेरा उस घर के बिना जी कोनी लागे। मेरा कमरा, मेरा सारी चीज। आए, ए न्यू बता, तन्ने अपने बाप तै प्यार सै के कमरियां तै प्यार सै? ना बाबू, मन्ने तो अपने बाबू तै प्यार है। ए, फिर जब तेरा बाबू आड़े रहेगा, तो तू रह जाएगी वो कमरे में? ले, मैं तन्ने वे कमरे दिवा दूंगा। अर बेटी, मैं तू ना जा। ना बाबू, मेरी तो तेरी खुशी में खुशी है। ये तो हाथ का मैल है, कद्दे और कमा लेंगे। आगी ना समझ में? हाँ। मैं जानू, मेरी बेटी अपने बाबू तै बहुत प्यार करे है। ए बेटी, तू न्यू बता, इन चीजां ने तो छोड़ दे, तू अपने बाबू का सपना पूरा करेगी कि नहीं? बता बाबू, के सपना है? सपना यो है बेटा, तू पुलिस की पढ़ाई लाग रही पढ़ण, हैं? जब मेरी बेटी अच्छा बड़ा अफसर बन जाएगी, और मैं अपनी बेटी तै फिर न्यू सलूट मारूंगा, ये सारे गाम की जबान बंद हो जाएगी, और वे सलग जाएंगे, मर जाएंगे न्यू सोच के कि मेरी बेटी पुलिस अफसर बन गई है। हाँ बाबू, मैं तेरा सपना जरूर पूरा करूंगी। पुलिस में भी लाग के दिखाऊंगी, अर इन्हें न्यू भी दिखाऊंगी कि माँ बाप की परवरिश किसी होया करे। ए बेटी, मेरे तो जीवन का आधार तू है। मेरा जीवन तो मेरी बेटी के साथ जुड़ रहा है। तू कामयाब हो जा, तेरा अच्छा सा ब्याह कर दूं। ना बाबू, मैं ब्याह कोनी कराऊं। हाँ, ब्याह कोनी कराऊं बेटी, सब कहा करन। बस अपनी पढ़ाई पे फोकस रख बेटी, इन चीजां में क्या ही मत बड़े तू इब्बे, हैं? हाँ। हाँ। ले बापू, हुक्का पी तू। हाँ, ठीक है। देखिए बोले। ना, ना, कोई दिक्कत। थोड़ा टाइम लगेगा इसमें चलने में। कोई बात नहीं। देख भाई बेटा। हाँ बाबू। तेरी माँ छोटे से में छोड़ के तन्ने मर गई थी। उसके बाद में तेरे लिखाण का, पढ़ाण का, खुआण का, प्याण का सारा जिम्मा मन्ने ओट्या बेटा। हाँ, ठीक है बाबू। और आज तक कदे तेरे माँ की भी याद नहीं आण दी। इस्से बात के मारे मन्ने दूसरा ब्याह नहीं कराया। मखा कदे मेरे बेटे ने कोए दुखी कर दे आण के। ना, ठीक है। है ना बेटा? ठीक है बापू। मन्ने इस्से बात की चिंता रही, मेरा तू लाडला बेटा है, अर मेरा बेटा दुखी ना हो जा, मन्ने ब्याह नहीं कराया। इब रह गी बात न्यू बेटा, तेरे खवाण में, प्याण में, उढ़ाण में, पहराण में कदे कोई कमी तो नहीं छोड़ी। ना बापू। माँ बन के बेटा तू पाल्या है, बाप भी मैं और माँ भी मैं। बेटा, एक बात मेरा तेरे ते कहना है, इन चाहे तू हुक्म कह ले और चाहे दाब कह ले और चाहे भाई तू कुछ भी समझ ले, बेटा, तू है मांगलिक। मांगलिक? हाँ। मांगलिक? मांगलिक नहीं समझा? ना। मांगलिक इसा हो कि मांगलिक का रिश्ता मांगलिक गेल्या होना चाहिए। अच्छा। तो मेरे बूझे बिना किते इसा सोच भी ना लिए बेटा, ठीक है ना? जड़े ब्याह की सोचूंगा, मैं सोचूंगा, तन्ने बिल्कुल नहीं सोचनी है, क्योंकि मांगलिक जो होना बहुत बड़ा दोष हो। अच्छा। हाँ। इसमें क्या हो जाए? इसमें बेटा, कै तो बहू मर जा। अगर मांगलिक का ब्याह किसी के साथ भी हो जा तो? हाँ। मांगलिक के साथ ना हो तो? हाँ, बहू मर जा, हाय। छोरा मर जा, मैं मर जा, मतलब घर में किमे न किमे खटेबा हो जाए बेटा। अच्छा। हाँ। ठीक है बाबू, चलो, अगर आप कह रहे तो माना कि अपने ब्याह के बारे में सोचने तू बड़ा रहा, तू ही सोचेगा। हाँ, बस मेरे बूझे बिना जो है ना, इसा गलत कदम ठा ना दिए किते। नहीं बाबू। ठीक है ना बेटा? ठीक है, ठीक है। ध्यान रखिए। ना बाबू, ऐसी कोई कदी तन्ने शिकायत का मौका नहीं मिलेगा। ठीक है। ठीक है ना बाबू? ठीक है। यही कहना था, और भी कुछ? ना, या ए बात। अरे पलेराम। अरे मान साहब, आइए, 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 आइए। आ गया। आ जा, बैठ। ना भाई, तू सै बेटे आला अर मैं सूं बेटी आला। दोस्ती बाद में, इब समधी पहल्या, तू बैठ आगे। ले, मैं तेरा तो जी करे। भाई, उम्र तै कुछ ना होता, म्हारे हरियाणे में रिश्ते नाते भी सैं। या तो बात है। हाँ। या तो बात ठीक कह रहा है तू। और सुना, कुणबे की सुना? कुणबा सब बढ़िया भाई, सुख शांति। बेटी पुलिस की ट्रेनिंग ताईं भेज दी। अच्छा? हाँ। अच्छा, बहुत बढ़िया। और तू बता बेटा, के कर रहा है? भाई, छोरा मेरा भी स्याणा हो गया, पर मन्ने एक बात कह रखी उसते। के? कि तू है मांगलिक बेटा, किते रिश्ते की ना सोचिए, जड़े मैं करूँगा ना, उड़े तन्ने करना, या मन्ने समझा रखी उसते। या पहले कर तो गलत रहा है तू, बालकां तै बता देणी चाहिए, जवान हो रहा सै। मन्ने तो अपनी बेटी के कानां में डाल रखी है भाई। मान साहब, मैं आपने या बताना चाहूँ कि मेरा बेटा है, जुकर मैं करूँगा ना, वो न्यू होगा। और जो आपके मन में दुविधा है ना, उन्हें कति दूर कर दो। पले, देख, दोस्त हैं हम बचपन के, और भाई, इब तो मैं बेटी आला भी हूँ, जवान बेटी का बाप हूँ। भाई, दुविधा तो अपने आप पे बन जाए है। थोड़ा सा आजकल बालकां का इसा ही माहौल चाल रहा सै, बता दे तो अच्छा रहेगा। चलो, देख लेंगे आगे ही ना। इब कोई बात नहीं ना, बात नहीं, न्यू रहन देखती। इब तो टाइम भी बहुत सै बेटी का, साल दो साल तो लाग के जागा। या तो मैं भी देखण लाग रहा हूँ कि उम्र तो बालकां की थोड़ी सी फालतू होगी, पर पढ़ाई लिखाई में आजकल तो हो जा 27-28 ताईं के तो बालक। आजकल ब्याह होए बड्डे करके हैं भाई। हाँ, वो म्हारा टाइम कोन्या, बाबू हर ने मारे थे दो थप्पड़ अर 15 साल का तो मैं ब्याह दिया था। हाँ, बिल्कुल। ना, ठीक कह रहा, ठीक कह रहा, ठीक। अच्छा पले, छोरा आजकल कर के रहा है? मान साहब, छोरा तो घणा बढ़िया काम कर रहा है। ठेके पे ले ले खेती और मजदूरां पे काम करा ले है। कती मौज कर रहा है, कोई दिक्कत आली बात नहीं। ना, यो तो ठीक सै, पहले करणिया नै कित तै टोटा ना। अर आजकल तो भाई यो इतना काम चाल रहा सै जमीन का तो, अक सरकार भी मदद करे। हाँ। भाई, यो बढ़िया बीज सै, या किस्म बो, या फसल बो, इसमें इतनी पैदावार, इसमें इतनी पैदावार। हाँ। हैं? हाँ। बढ़िया काम सै। करणी आदमी तो भूखा नहीं मरता, मान साहब। ना, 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 दुखी होया रे कामचोर। हाँ, बिल्कुल। करणिया कदे दुखी नहीं होता। और छोरा म्हारा जो है ना, घणा कमेरा। तो फिर चालूं मैं? चलेगा? हाँ। रोटी राटी रे? अरे, रोटी तो मैं खा पी के चाल्या था, मखा ले पाले के दर्शन कर आऊं। अरे, बहुत बढ़िया छोरे। अच्छा, ले चल, छोड़ आऊं तने। अरे ना, ना, ना। चला मैं। ना, ना, न्यू के। बिल्ला भाई। हाँ भाई राकी। इबकी बार है ना, जमीन लेकर छोड़नी। ज्यादा हो गया, मच्छर भी मरे हो। अरे राकी, न्यू बता, आज तक इसा होया है? चौमासे में कोई जमीन बिल्ला तै बाहर गई हो भाई? अच्छा। हैं? और छोड़ांगे जमीन आपां? छोड़नी नहीं, इबकी बार जमीन है ना, लेके छोड़नी। चिंता ना कर। ए छोरी, तेरी माँ कड़े है? क्यों, माँ का के करना है? तेरी माँ तै बात करनी, तेरे तै कोनी करनी। मेरे तै कर बात जौण सी करनी है, ठीक सै? मन्नै न्यू बता, वा जमीन इबके थमने मेरे तै क्यों नहीं दी? म्हारी मर्जी, म्हारी जमीन, हम देनी है, तू कौन? अच्छा, क्यों मैं के ठेके के पीसे टेम पे नहीं देता? ठेके के रुपये देवे तो था, पर तू कम देवे था। इब जड़ै हमने 2 रुपये सूझ थे, उड़े खेत दे दिए। अच्छा, तो थारी ए चालेगी, फिर बिल्ले ने कौन जानेगा? तो म्हारी ए चालेगी, किल्ले म्हारे हैं। अच्छा, बिल्ला की कोई औकात नहीं है? बिल्ला अपनी औकात किसे और ने जाके दिखाइए, आई बात समझ में? छोरी, तेरे बरगे ना घणे बिल्ले। सात बोल दे रही है। तेरे बरगे ना घणे बिल्ले। मैं क्या कहूँ? तू बीच में ना पड़िए रह ना, कोहणी गैल ले लूंगी। ए, ए, ओ, तो कौन है? तमीज नहीं है के कोई बात करने की, हैं? क्या बात भाई साहब, क्यों एक छोरी को यार परेशान कर रहे हो तुम, हैं? क्या दिक्कत है? बीच गाल में थारे तै कोई कहनी है, सुननी है या कि नहीं यहाँ गाम में? भाई, तू कौन है? तन्नै बेरा है, 20 साल तै इनकी जमीन बोया करूं, अर इबकै इननै जमीन मेरे तै नहीं देकर दूसरे आदमी तै दे दी। बिल्ला नाम है मेरा। मैं ना जानती तेरे जैसे बिल्ले पिल्ले नै, आई बात समझ में? अर वा जमीन म्हारी थी, म्हारी मर्जी, हम किसे नै देवां, तू कौन है? मर्जी तो बिल्ले की चालेगी। कोई बात नहीं छोरी, तेरा बिल्ले पै हाथ ठाया है, टेम आण पे देख लूंगा। चल। देख लेंगे हमने। चल न साले। देख लेंगे, थारे बरगे कुतरू बहुत फिरा। बड़े बदतमीज लोग हैं जी। हैं? कोई शर्म लिहाज है ही नहीं। दादागिरी दिखाण तै मतलब है। बाकी thank you आपका, आप आए मेरे ती मदद करने के। नहीं, मदद तो खैर के, मैंने तो रास्ते में आप देखे थे जी, झगड़ा कर रहे थे आपके साथ, तो मैं बीच में आ गया जी बस। नहीं, बहुत कम लोग हैं ना आज के टाइम में इसे न्यू किसी की मदद करण ती झगड़े के बीच में आवे और सुलझावे। बाकी आप कदे देखे कोनी इस गांव में, नए हो के? हाँ जी, नया ही हूँ इस गांव में और थोड़ा जमीन के सिलसिले में ही आया हूँ मैं भी यहाँ। अच्छा, जमीन के सिलसिले में? हाँ, हाँ जी। ठीक है जी। कोई बात नहीं, अपने घर परिवार वाले तो बता दियो, ऐसे बदतमीज लोग हैं ना फिर। ना, ना, इन खातर तो मैं ही बतेरी थी, घरां बताने की क्या जरूरत है? वो तो लगा भी है जी। हाँ। अच्छा जी, ठीक है। हाँ, नमस्कार। सुनो रे, वीडियो देख ली, स्वाद आए होंगे। एक बढ़िया कमेंट भी लिख द्यो, लाइक भी कर द्यो, शेयर भी कर द्यो। मेरे यार, ये कलाकार थारे खातिर तो वीडियो बनावें सैं, और तम लाइक और शेयर नहीं करोगे तो फिर किस तरह बनावेंगे? इनका मनोबल बढ़ जाएगा। कर दे दबा के शेयर। राम राम। अरे, ले एक वो बेटी धोरै फोन कर ल्यूं। कई दिन हो गए बात होए, छोरी भी न्यू सोचेगी, बाबू भी फोन ना करता। ले कर ल्यूं। हेलो। हेलो। हाँ बेटी गुंजन। प्रणाम बाबू। राम राम बेटी। ठीक सै लाडो? हाँ, मैं तो ठीक सूं। आप ठीक हो? हाँ, मैं बढ़िया हूँ। मेरी बेटी ठीक सै तो मैं आप ए ठीक हो गया। अच्छा, न्यू बता लाडो। हाँ? तेरी पढ़ाई तो ठीक चाल रही है ना? बाबू, बहुत बढ़िया चाल रही है। मेरा पूरा ध्यान मेरी पढ़ाई पे है। हाँ बेटी, या तो मन्नै उम्मीद सै, मन्नै अपने खून पे विश्वास सै, मेरी बेटी गलत तो कुछ करे ना सकती। अच्छा बेटी, पैसे धेले की तो कमी ना है तेरे धोरै? ना ना बाबू, जब जरूरत होगी ना तो तेरी बेटी तन्ने बता देगी। ना, बता दिए बेटी, हैं? इब कित होया है? कित होया बेटी, ट्रैक्टर ने लेके आया था खेत में तै। हाँ, बस डंपर था, ट्रैक्टर था, इब खड़्या करया है। रोटी राटी खा ली? मेरे तो बस न्यू हुई कि बेटी तै 2-3 दिन हो गए बात करें। रोटी खा ली रे? रोटी इब आया हूँ खेत में तै, इब खाऊंगा लाडो। बाबू ध्यान रखा कर, मेरी चिंता आप में रहे कि मेरा बाबू के करे के नहीं करता मेरे बिना। ए, चिंता मत करे, तेरे बाबू नै आवे सै रोट पोणे, आच्छे मारूं हूँ घेसले बरगे दो, और खा ल्यूं। माँ अर बाहण ठीक सै? ए, क्यां का जिक्र करे लाडो? मैं तो बेटी उनके बारणे आगे के लिकड़ूं तो देखता भी कोन्या, इसा लागे सै जणु किसे और का ए सै यो। कोई बात ना बाबू, समय आओगा ना तो सब ठीक हो जाएगा। हाँ, सब हो जाएगा बेटा, बस मेरी बेटी कामयाब हो जा, मेरे ताईं तो बस यो ए स्वर्ग सै, यो ए अच्छा समय सै। ठीक सै बाबू। ठीक है। मैं रखूँ, लेट हो रही हूँ थोड़ा। हाँ, ना, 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 जा बेटा, जा, शाबाश, जा। ठीक है, राम राम बाबू। राम राम। कोचिंग पे जा थी? हाँ, हाँ। हाँ, हाँ, अपनी कोचिंग ले बेटी। ठीक है बाबू, कोचिंग हो है? हाँ बेटी, अनपढ़ बाबू सै तेरा। मन्ने तो इसा ही सुना है। बाय। बाय बेटी, बाय। बता, बालक पढ़े लिखे हो जा, वे भी सिखाण लाग जा सैं। हमने के बेरा बता, चल भाई। बिल्ले भाई। हाँ। वो छोरी तो गई बोल ज्यादा उस दिन, ठीक है? और वो देख सामने तो उसकी माँ आण लग रही, चल उससे बात करेंगे। चल। चल। भाभी, के बात है? इसा के कसूर कर दिया? के हो गया? के हो गया? आई बार जमीन मैं बोया करता, 20 साल हो गए। फिर? अरे इब कद हमने जमीन किसी और ते दे दी। तो आई बार बोया करता, इब म्हारी मर्जी, हम किसे ने भी देवां। गुंडागर्दी करण लागे, यो काम तो बिल्ले का था। अरे एक बार छोरी, हाँ। उसने हाथ करया मेरे कानी। छोरी ने मेरी ने है ना, फालतू फंड में हाथ ना करया, उसमें गलती तेरी सै, तने रास्ता क्यों रोक्या? तने न्यू कोनी दिखी, छोरी किसकी सै? भाभी। दूध पी री सै मेरा। तने बेरा कोनी, यो काम तो बिल्ले का है, थाम गलती कुकर कर दोगे? तेरे बरगी तो घणी ए छोकरी आवे सै, तू किस तै नजर मिलावे सै अर तू किस छोरी की साथ तने हाथ लगा दिया? पैंडा छुटवा जाइए ना, मुंह पर थप्पड़ मार देगी तेरा। आंटी, कुछ ज्यादा नहीं बोल रही? अरे राके। हाँ। मैं बड़ा लुगाई कानी हाथ नहीं करया करदा। अरे या इतनी फालतू बोलण लाग रही, देख। मैं कर दूं हाथ? करके देख ले कि मैं। ना तो? ना तो? घेट्टी में का जी काढ दूंगी, हाथ मत ठा दिए। आंटी ने दिखा म्हारा नाम नहीं सुण्या? सुण्या कोनी? हाँ। नुए लागे है। करना पड़ेगा आज, हाथ ठाणा ही पड़ेगा, देख लिया ढंग। तो जा, जा, न्यू कहा करा, बकरे की माँ कब कब खैर मचावेगी। अरे छोरे, मेरे हाथों से तेरी मौत आ जावेगी। मेरे पास जान नहीं रहा। अरे मर। बैठ। अरे शर्म कर ले शर्म। तने इस बूढ़ी औरत पर हाथ ठाण में शर्म आवे, कुंगर तू। बिल्ले भाई, यो आज फेर लिया कहीं था। इसकी तो तसल्ली कर दो। तेरी। बढ़िया करया बेटा, आज जब तू नहीं आमता ना, मन्ने ये जान तै मारते। कोई बात नहीं माँ, इस गांव में गुंडे ही भर रहे हैं के? और खासकर ये, एक दिन पहले आया था, उस दिन फिर झगड़ा कर रहे थे किसी गेला, आज तेरी गेला कर रहे हैं। बेटा, शर्म ही नहीं आई है ना तो? जब तेरे बरगे आदमी रहते हो ना, तो एक भी गुंडा नहीं रहे। अरे माँ, मैं तो कदी कदार आऊँ यहाँ। खैर, कौन थे ये? ये न्यू आलड़ गाड़ बसा हो रहा है। बड़ा बदतमीज आदमी है तो। तेरे चोट तो नहीं लगी माँ कहीं? बस हाथ मसोड़ दिया मेरा। चलो, चल डॉक्टर को दिखा ली माँ। ना, कोई बात नहीं बेटा। ठीक। न्यू तो बड़ में ना आई थी मैं भी। हाँ। बेटा, तू सही टाइम पे आ गया, ना तो ये आदमी मन्ने आज जान तै मार दे रे, मेरा हाथ पाँव तोड़ के ना भेज जाए। माँ, एक तो हाथ नहीं जोड़ा, यो तो कोई भी देखदा वो ही तेरी मदद करता माँ, मन्ने कोई अलग थोड़ी करी है। बेटा, हाँ। तू इस गांव का तो ना दिखता, तू कित का है रे? माँ, मैं बाहर का हूँ और यहाँ थोड़ा सा जमीन के सिलसिले में आ रहा हूँ। बेटा, तेरा लाख लाख शुक्रिया। तू एक काम कर बेटा, तू चाल घर नै, तन्नै चाय पाणी प्या के नै भेजूंगी। ना, कोई बात नहीं माता जी, बस आप जाओ। ना, ना बेटा, चाल, तन्नै तो आज मेरी जान बचाई सै बेटा। माँ, क्यों शर्मिंदा कर रहे मन्नै या बात कह कह के बार बार, हैं? बेटा, शर्मिंदा के? तन्नै आज मेरे बारे में इतनी सोची है, तो बेटा, चाय पाणी तै के घर खाली हो सै? ले तू चाल घर नै बेटा। चलो माँ जी, हाँ जी। जब ऐसा आप चाह ही रहे तो चलो। वैसे यहाँ मैं जमीन के खातर आया हूँ माँ, जमीन ली मन्नै यहाँ से। हाँ। ठीक है ना, आज वो देखण आया हूँ। ले बेटा, हाँ। यो भी काम बनेगा तेरा। आजा बेटा। ये है माँ घर अपना? हाँ बेटा, यो सै। अरे, रीना। नमस्कार जी। हाँ, नमस्ते जी। आप आड़ै? ये माँ जी के साथ आया जी, मैं तो, माँ जी लेके आई यहाँ। तू जाणै थी बेटा? हाँ माँ, मन्नै मिले थे, वो बतावै नी थी रास्ते में, उनकी गेल कहा सुणी होगी थी, तो एक आदमी आया था जिसने मतलब जान बचाणी थी मेरी। हाँ। यही तो थे वे। अरे बेटा, आज इस छोरे नै मेरी जान बचाई सै, आज तो उन छोरां नै मैं मार दी होती। अच्छा। और चिपटम चिपटा हो रहे थे, और यो सही टाइम पै आ गया बेटा, मैं इसनै बचा ली। Thank you जी। हाँ जी, कोई बात नहीं जी। बाहर क्यों खड़े? आओ ना। चल बेटा। आ जाओ। आ जाओ जी। बैठो। बैठ जा माँ तू भी। घर तो बड़ा सोहणा है जी आपका माता जी। बस बेटा, ये तो एक झुपड़ी सै परमात्मा की दिए ओड़े। इस धरती माता पर कुण कुण आ लिए और कुण कुण चले जाएंगे। सही बात है जी, सही है, सही है। हाँ अच्छा बेटा। जी। न्यू बता, घर तो देख लिया तन्नै। जी। इब न्यू कह रहा था ना कि इस सिलसिले में आ रहा सूं। कौन से सिलसिले में आ रहा है बेटा? ये बता। उस दिन मैंने भी पूछी थी, गोलमोल सा जवाब दे दिया, जमीन जामीन का कुछ चक्कर है, कुछ ऐसा ही कुछ बताया था ना? हाँ जी, वो यूं है, मैंने जमीन ठेके पे लिए हैं यहाँ। अच्छा, म्हारे गांव में किल्ले लिए हैं आपने ठेके पे? हाँ। किसके लिए है बेटा? 7.5 किल्ले हैं जी। 7.5? हाँ, कोई रामपाल नाम का आदमी है, उसने दुआए इस गांव के। ये अपने डहर आले किल्ले, वो नींबू वाले हैं के, जिसमें ट्यूबवेल है? हाँ, ट्यूबवेल है, नींबू का पेड़ भी है। म्हारे किल्ले हैं वे। हैं? हाँ, हमने रामपाल ते कह रखी थी ताऊ ते। अच्छा। अक भई किसे ने ठेके पे दिवा दियो, शायद वे आप ते दे दिए उनने। नींबू है आपके उसमें? हाँ, ट्यूबवेल भी है। हाँ जी। वे किल्ले। हाँ, अच्छा, वे 7.5 किल्ले आपके हैं? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। बेटी, राम बचावणिया है, राम मिलावणिया सै। देख, यो ही तो हमने बचाया गया और यो ही अपने घर में आ गया। अरे मैं कौन हूँ जी बचाने वाला जी? आप बार बार ये बात कह के मन्नै शर्मिंदा ना करो जी। बेटा, शर्मिंदा कोई नहीं। अच्छा, न्यू बता जी। कै भाण भाई सो थम? जी, मैं तो एकला ही हूँ। एकला है? हाँ जी। और माँ बाबू बेटा के करे हैं? बस मेरा माँ तो है नहीं जी। अच्छा रे। मेरा बाबू है बस एक। चलो कोई बात ना, न्यू कह्या करें, जड़ै वो ऊपर आला राखै ना, उड़ै रहणा पड़या करै। हाँ जी। मेरी गेले भी कुछ इसी कहानी है। क्या जी? बस बाबू होया ना होया, बराबर ऐसा है। हाँ। माँ ही है मेरी तो जो कुछ है। बाबू कोई नहीं, और मैं ही सूं बेटा। अब सुन बेटा। जी माँ। ब्याह रह क्या सा तू? ए माँ, तू बतला, मैं एक बार चाह ल्याऊं थी, देख बात तो लग गई, चाह बोल रही। ले बेटा, पानी ले आइए पहले। ना माँ, ब्याह नहीं होया अभी। नहीं होया? ना। और बेटा, खेती बाड़ी यो करे सै तू? हाँ, बस जमीन ठेके पे ले लूँ जी। इस बार यहाँ मिले थे, अच्छी जमीन है यहाँ। मैंने कहा, चलो देख ले यहाँ, मेरे डैडी ने भेजा था यहाँ। अब डैडी भी कह दें, बाबू भी कह दें जी, दोनों ही बातें हैं। बेटा, हाँ, पढ़े लिखे बालक सो। हाँ जी। मैं न्यू कहूँ सूं, एक बात कहूँ, बुरा ना मानना तो तू। लो, पानी ले लो। अच्छा। हाँ, बोल। पी लो, पी लो, पानी पी लो। चाह धर आई माँ मैं। अच्छा बेटा। हाँ, चाह लिया बेटा। ले, और लाऊं जी पानी? बस जी, thank you. सोच ले, यो घर तेरा है सै। हाँ। ठीक है जी, ठीक है। बेझिझक किसे भी टाइम, किसे भी काम की जरूरत हो, चाह पानी की, रोटी टुक्के की, तो झिझकियो ना, कहती आना। ले बेटा। ठीक है जी। ना, ठीक है जी। तो छोरी ने भी चाह स्वाद बना रखी। हाँ जी, बढ़िया चाय बनाई। हैं? न्यू सारा सूर सै छोरी ने। ठीक है, तो माँ जी, मैं चलूँ? हाँ। भाई, रोटी खा जाइए। ना जी, कोई नहीं, चाय पी ली बस। बस के, रोटी खा के जाइयो। ना यार, फिर कदी। अरे, कद तो खा लेवेगा, किल्ले तो अपने सैं। तू खा रोटी, आराम तै रह। कोई नहीं, कोई नहीं माता जी, परमात्मा मौका दे फिर कभी। ए भाई, ठीक सै, बारिश का टेम हो रहा सै, और पहुँच बेटा फिर तो। हाँ, कोई नहीं। ठीक। ठीक। अच्छा, हाँ। ठीक है। जिंदा रहो बेटा। अच्छा जी, नमस्कार। कमल बालक सै। हाँ माँ। कमल है। हाँ, आजा। श्रवण। हाँ बापू। बेटा, एक बात बता, खेती बाड़ी किसी खड़ी है? खेती बाड़ी सही चल रही बापू, एक नंबर। कोई दिक्कत नहीं। पाणी पुणी का तो कोई नहीं है जुगाड़ पे, क्योंकि सारे के बाढ़ आ रही है तकरीबन। हाँ। तो पाणी पुणी अपने खेतां में तो नहीं गया? हैं? ना, ना, अपने खेत तो बच रहे हैं बाल। अच्छा। हाँ, बाकी खतरा तो हो सके। आजकल बाढ़ का तन्ने पता ही के हालात चल रहे हैं। ना, बात तो तेरी सारी ठीक है। बाकी अपनी ठीक है। ठीक। हाँ। अच्छा भाई, देख, एक बात और है। क्या? बेटा देख, या उम्र इसी हो है ज्यूकर तो तेरे आली जवानी की उम्र, समझे? तो बेटा, मेरी इज्जत का ध्यान रखिए बड़ा। बापू, जो तू कहना चाह रहा, मैं समझ रहा हूँ। हाँ। आज तक कोई आँच आई है तेरे पे? ना, आँच नहीं आई, नू है ना, तक तो नहीं के लिए रहना पड़े। अर भाई नू कह, खाली दिमाग शैतान का घर हो है। बेटा, एकले नै के बेरा के के सूझे, तो मैं इस करके समझा रहा हूँ तन्ने। न्यू तो मन्ने तेरे पर पूरा विश्वास है। बापू, मेरा दिमाग कड़ै खाली बैठा है? 24 घंटे बोदरेशन रहे दिमाग में, कदे यूं कराना, कदे न्यू जाना, कदे आना, कदे जाना। थमने जमीन भी तो कितनी दूर ले रखी जाएगा वा, हैं? फिर पुगानी तो पड़े ही है अभी। बेटा, एकला है ना, इस करके सोच रहा हूँ मैं। देख, कोई सा गलत काम ना ठाइए बेटा, जिसमें मेरी नाड़ नीची हो बस। ना, कोनी बापू, ऐसी कोई बात कोनी। भैया, ये मेरे दिमाग में। जो होगी तो मैं बता दूंगा तन्ने, कोई ऐसी बात नहीं। हाँ, ठीक है। ठीक है बेटा। रोटी खा ली? मैं कड़ै खा लूँगा बस, ये रोटी राटी इसी खाई जा बुढ़ापे में। ले भी ये धरी हैं और। ना, कोई बात नहीं। ठीक है। तू खा रहा, जवान है, खा पी मर जान बना ले। अच्छा, कड़ै खाए तो जाना हुआ। ठीक है, चलो। ठीक है। ठीक है, मैं कर लूँ काम फिर, हैं? कर ले बेटा। ठीक। रीना। मैं आप काढ़ लूंगी, क्यों दुखी हो रही माँ? ए बेटा, मन्ने भी कर लिया कोई ना, मन्ने कौन सा। हाँ? मन्ने यो छोरा पसंद सै। कौन सा छोरा? अरे यो जो अपना खेतां में बाहण लाग रहा, अर जाण्या पिछाण्या, सुथरा बोल, अर बेटा इज्जत आला बालक सै। माँ, इब जाण दे ना, टाइम ए कितना होया है, न्यू क्यूकर फैसला ले सकै तू, पसंद है तेरे? मेरी बात सुन, मौका हाथ तै काढणा नहीं चाहिए। भाई, आगल्या का भी एकलौता बेटा है, मेरी भी एकलौती बेटी सै, अर बात करण में के सै? अगर तेरा पसंद हो तो मैं चर्चा चलाऊं बेटा। ना माँ, वो तो ठीक है, आज के टाइम में ऐसा इंसान मिला ही कड़ै है जो दूसरे के बारे में इतना सोचे। हाँ। बाकी उससे तो पूछनी पड़ेगी। उसने भी मना लेंगे। लंबा सुथरा छोरा, बणत का देही का, नैन नक्शा, कित्ते तै भी चूक कोनी, अर कमाऊ बालक। इन तै तो कर लिए माँ बात, कोई बात कोनी, तेरी बात के मैं मोड़ूंगी। जब तन्ने ठीक लग गया मेरे खातर, तो मैं के नाटूंगी। पर मन्ने भी तेरे तै एक बात बतानी थी। हाँ। उसका ना नीलम का फोन आया था मेरे धोरै। वा गुंजन नहीं है? हाँ। वा सरकारी नौकरी लाग गई पुलिस में। लाग जाण दे, जिस हांडी में हमने साझा ए नहीं तो उसका नाम भी के लेना। माँ, खतरा इस बात का है, जब पुलिस में लाग के ना और उसने यो घर धरती पे केस क्यास करके ना अपने धोरै तै उल्टी ले ली, फिर के करांगे? तेरी माँ इसी कच्ची गोलियां की ना है, अर तै पढ़ा दी, लिखा दी, तू मेरा छोरा है, न्यू सोच ले। ठाड चाहिए माँ आपां ने किसे मर्द माणस की, अर या कमी ना वे पूरी कर सके हैं, जो तन्ने मेरे खातर देख्या है। हाँ। इब एक काम करूँ हूँ, मैं फोन करके उन्हें घरां बुला ली हूँ। बुला ले। अर तू उन्ने मना लिए चाहे बात कर लिए। बेटा, मेरे समझ में है अर तेरे पसंद सै, अर इब तू मना, अर मैं तेरी हाँ में हाँ राखूंगी, अर कोर्ट में करके ना, अर बेटा चट मंगली पट दाल, अर करना ही सही हो। ठीक सै माँ, तो हाँ। फोन करके बुला लूँ उन्ने? बुला ले। ठीक। ठीक सै, करता का जेता। सही कह छोरी, यो मौका हाथ तै चुक गया ना, तो इसा मौका बार बार नहीं आवेगा। माँ जी, मैं ये शादी नहीं कर सकता। क्यों? कोई कमी है मेरे में? नहीं, कमी वाली बात नहीं है जी। आप में कोई कमी कैसे हो सकती है? तो फिर? हाँ बेटा, क्यों नहीं कर सकता? माँ, ये शादी मैं न्यू नहीं कर सकता, क्योंकि मैं मांगलिक हूँ। अरे, मांगलिक? हाँ। कोई बड्डी बात कोनी, मांगलिक का तो एक छोटा सा उपाय है, वो मेरे धोरै सै। आप कह रहे छोटा सा उपाय है? हाँ। मेरे बापू ने न्यू कही है, अगर मैं किसी के साथ ब्याह करूँगा या प्यार करूँगा तो उसकी जान को भी खतरा हो सकता है। तो बहका रह्या क्या सै? ठीक है, इतनी बड्डी बात कोनी। और मन्ने टेंशन ना इन सब बातां की। हाँ। मैं ना मान्या करती इसने, मांगलिक मुंगलिक ने। और मन्ने कोई एतराज कोनी। नहीं, आपने तो एतराज नहीं है, पर मन्ने भी तो दिखा है, बिना बात के आपकी जान ना आफत आ जाए। बेटा, मेरे धोरै सारा उपाय सै, टेंशन ना ले, यो काम मेरा सै, तू हाँ भर। Our new कर, कोर्ट के मैं जाके ना, अर अपने कागज तैयार करवा लो अर शादी करवा लो। और कोर्ट मैरिज कर लेवांगे, बाद में करते रहांगे बड़ा प्रोग्राम। नहीं तो फिर मन्ने अपने बापू ते भी तो कहने पड़ेगी, समझाने पड़ेगी सारी बात। तो बापू तो फिर वही बात रख देगा ना आपके सामी, अक मांगलिक है तू, शादी नहीं कर सकता। अरे एक बात बताओ, जब कोर्ट मैरिज हो ही जागी तो एक तो बापू तै न्यू जाके ने बताना कि मैंने शादी कर ली, हाँ। एक न्यू बताओगे जाके मैं शादी करना चाहूँ हूँ, दोनों बातों में कितना फर्क है? फिर एक बात बता, कितनी सुथरी लड़की है, थारी जोड़ी तो कत्ती सारस बरगी सै, अर तेरा बाप तो खुश हो जाएगा देख के ना। नहीं, वो तो बात ठीक है, इनमें कोई कमी नहीं है, पर मैं एक बात और पूछना चाहूँ। हाँ। थोड़ी सी आपकी बात बीच में रोकूँ, इब तक इसका ब्याह क्यों नहीं करया? बेटा, न्यू कहा करै, लेख परमात्मा ने जो लिख दिए ना, वो हों सै। तेरी किस्मत में रीना है और रीना ही रहेगी। बेरा है के बात है, आप जिसा कोई जोड़ीदार मिला ही कोनी। हाँ। मेरी गेल्या किसी के विचार ही कोनी मिले। थोड़ी मैं ओपन माइंडेड छोरी हूँ ना, जो करीब लड़कियां तै भी खुल के बात कर लूँ हूँ या फिर मैं उनका सामना कर लूँ हूँ। तो इस तरह के रिश्ते आए जो वो बोले कि ना, हमने तो इसी बहू चाहिए जो दब के न रहे, और दबण आले में तो मैं हूँ कोनी। तो बस या बात थी, रिश्ता ना होया, और कोई ऐसी बात ना है। अर देख बेटा, तन्ने मरती मरती बचाई, अर मेरा तो यो है अक आखिर तक आप संभालोगे मन्ने भी अर मेरी बेटी ने भी। या तो कोठी सै अर 7.5 किल्ले सै, अर 7.5 किल्ले तै कमा के ने तेरा कितना प्रॉपर्टी खेल जाएगा। ठेके पे ले रखे हैं, फिर ये आपके अपने। हाँ। नहीं, देखो जी, वैसे एक बात बताऊं मैं, वो खुशकिस्मत होगा जिसकी आपके साथ शादी होगी। तो वो खुशकिस्मत आप पे हो जाओ ना, और कोई ना बनाना मन्ने खुशकिस्मत, है ना माँ? सही बात सै बेटा। देखो, मेरी तो सोच ये है बेटा, अक आपकी साथ शादी करूँ रीना की। मेरी माँ का भी आप बहुत पसंद आ रहे हो। और मेरे भी। फिर मेरे बापू ते बात कौन करेगा जी? मेरा बापू तो मन्ने शादी के बाद दोनों जने कर लेंगे। बेटे। जान ते मार देगा मन्ने मेरा बापू। के मना सै, दो बात सुन लिए, अर रीना सै, या भी सुन लेवेगी। अर रहना तो आड़े ही सै थमने। शादी के बाद ना माँ बाप एक्सेप्ट करे ले हैं बालकां ने, वो शादी ते पहले ही चोचले करे हैं इस तरह के, ना यो नहीं करना, वो नहीं करना। अब मेरी बात पे भरोसा रखो, और फिर ना तो यो घर तो सही है। हाँ। बहुत घणा सोचण लाग रहे हो आप। जब मैं कहण लाग रही हूँ, मैं आपके साथ हूँ, तो क्या दिक्कत है? चलो कल कोर्ट मैरिज करांगे, फिर कोर्ट मैरिज करे पाछे घर क्यां नहीं बता देंगे। बेटा, इतनी सोचने की जरूरत ना है, मेरी बेटी ठीक कहण लाग रही है। अर रही बात तेरा बाबू ने और मांगलिक ने, तो मैं आप संभाल लूंगी। ठीक है माँ जी, जिब यही मर्जी है तो आपकी भी और आपकी भी, तो फिर मैं भी तैयार हूँ जी। ठीक है, या हुई ना बात। ठीक है जी, बात बाकी मन्ने बहुत अजीब सा महसूस हो रहा। हाथ जोड़ के विनती करूँ कि सब इस चैनल ने सपोर्ट करो, बहुत सारा प्यार करो और जो भी वीडियो आवे हैं उन्हें दूसरे तक शेयर करो और चैनल ने जरूर सब्सक्राइब करियो और अपना प्यार हमेशा यूं ही बनाए रखियो। आज तो आप मेरे पति परमेश्वर हो, सात बंधना में बंध गए हम, पता है आपने इस बात का? हाँ, दिख भी रहा है। ये हाथ पकड़ लिया है मैंने, पूरी जिंदगी ना छोड़ूं मैं। एक बात मैं भी कहना चाहूँ, मैं ना अपनी जिंदगी की शुरुआत अपने घर ते करना चाहूँ। जो म्हारे देई पितर हैं, उन्होंने मना कर, है ना, अपने रिश्तेदारों को, सगे संबंधियों को सारा साथ में लेकर, तो मैं अपनी जिंदगी की शुरुआत वहाँ ते करना चाहूँ। तन्ने कोई एतराज तो नहीं इस बारे में? ना ना, जब मेरी आज तक आपने इतनी बात मानी है और एक बात का मान रखा है, तो आपके लिए छोटी सी बात है, मैं मान क्यों नहीं रखूँगी? आपने बेरा है, आज तो मेरी पूरी जिंदगी, मेरा ज़मीर, मेरी पूरी जमीन जायदाद, यो घर सब क्याहें पर ना आपका अधिकार है, तो बात मनवाण पर भी अधिकार है आपका। पर एक बात और। हाँ, कोई खास बात है क्या? जमा खास बात है। क्या? धोखा पसंद नहीं है मन्नै। जै मन्नै धोखा मिल्या ना, फिर मन्नै भी नहीं बेरा रहंदा कि मैं के कर जाऊँ। क्यों, मेरे गुस्से के ऊपर ना मेरा खुद का ही कंट्रोल कोनी रहंदा। मैं नहीं चाहती अक म्हारे बीच में कोई तीसरा आवे, अर तीसरे खातर तो देखो जगह भी कोनी। बस या गलती नहीं होणी चाहिए आप पे, और सब किमें बर्दाश्त है। तन्नै ऐसा लगा है कि मैं तन्नै धोखा दूंगा? हैं? फिर इतनी बड़ी बात क्यों कही तन्नै? ना ना, बस न्यू ए कह दी ताकि आपकै याद रहे पूरी जिंदगी, और कोई बात कोनी थी। याद रहेगी। क्या करूं यार, मुसीबत होगी जान नै। किस तरह समझाऊंगा बापू नै? बापू तो जान तै मार देगा मन्नै। क्या करूं? जो कुछ हो, बापू को तो बताणी तो पड़ेगी सारी बात, बताणी तो पड़ेगी। आज बता ही दूंगा, देखी जाएगी जो होगा। बापू का फोन। हेलो, दो बात करनी थी थारे ते। अरे कोई बात कर लिए, बातां नै छोड़ दे। तन्नै एक बहुत बढ़िया सरप्राइज दूंगा, आजा। सरप्राइज? हाँ, आजा। बापू, मन्नै भी सरप्राइज देना था आप ते। तू बाद में दिए। अच्छा। आ जा। हाँ, ठीक है, आ गया। ठीक है, ठीक है बापू, आ लिया मैं बस। एक बात है पाले। हाँ जी। टाइम का भी जाते बेरा नहीं पाटता। ना, कुछ नहीं बेरा। एक वो टाइम था, हांड्या करते झोले नै काख में टांग के नै, स्कूल में तो भाज जाते, जोहड़ में नहाणा, हैं? गए वे दिन भाई। किधर है गए? देखिए, कोढ़ थी या छोरी, ओडक सी थी। दोनों इब तो भाई, बहू होगी तेरी यार। चलो कोई ना, म्हारी तो इब भी बेटी है यार, और जब भी बेटी ए थी। हाँ भाई। देखो तो सही, जब पता क्या करें, हाँ। अक यारी दोस्ती में जो रिश्ते हो जा, हाँ। सदा सुखी। या तो बात सही है भाई। हाँ। तू मेरे दर्द नै जाणै, मैं तेरे नै जाणू। और? बिल्कुल। सही बात। भाई। ले भाई भी आ गया। राम राम जी। राम राम बेटा, राम राम। बेटा। नमस्कार। बैठ जा। ले भाई। बेटा। छोरा आ गया। हाँ, छोटे छोटे थे, घणे दिन में दिखे हैं। तम पहचानो सो एक दूसरे नै? ना अंकल जी, मन्नै तो कदी देखी नहीं है। ना, क्यों ना देखी, ओड ओड थे तम, साथ खेल रहे सो। हाँ। ना बापू, मेरे तो याद भी नहीं। याद नहीं? तेरे भी कोनी बेटा याद? मेरे तो याद हो। याद है? हाँ। और तेरे तै तो 1.5 साल छोटी। छोटी है। अरे, इसकै याद सै, तेरे कोन्या। मैं तो भुलक्कड़ हूँ, मेरे याद ही नहीं रहती बात। असल में तो काम धंधे में लाग्या रहे मान साहब, इन्नै फुर्सत है कोना याद करने की। फर्क सै। हाँ। एक आदमी जो पढ़ाई लिखाई तै जुड़्या रहेगा, हाँ जी। और एक खेत क्यार में बड़ जाएगा, पढ़ाई लिखाई नै भूल जाएगा, हाँ जी। तो याददाश्त पे ही फर्क आ जाए। बहुत, हाँ। काम घणे हो जाए। हाँ। वैसे कौन है? ये तेरे अंकल जी हैं, मेरे बचपन के दोस्त मान साहब। बेटा। अच्छा, अच्छा, मान साहब जी, हाँ। जिनका आप जिक्र करते हो। जिक्रा के तो भाई मेरा जिगरी है। अर बेटा, इब मन्नै अंकल मत कह्या कर। जब तो बाळक था तू, मन्नै ज्यां तै ना कही कुछ, इब कह्या कर मन्नै बाबू। बाबू? बाबू तो आप हो ना मेरे। अरे यो भी तेरा बाप है। मैं समझा नहीं। बता दे मान साहब एक बार। हाँ, बेटा, तम छोटे छोटे थे जब हमने दोनों दोस्तां ने मिलके अपनी दोस्ती रिश्तेदारी में बदल ली थी। हाँ। थारा दोनों का रिश्ता कर दिया था। म्हारा रिश्ता कर दिया था? हाँ। बापू, तन्नै बताई भी नहीं है बात आज तक। अरे, जब हमने दोनों ने फैसला ले लिया, तन्नै क्या बतावै? बेटा, बताई तो हमने गुंजन तै भी कोन्या। हमने न्यू सोची कि थामने इब्बे तै इस मामले में घुसेड़ देंगे तो थारी पढ़ाई लिखाई पर असर पड़ेगा, ज्यां तै जिक्र ना करया। अरे और सुन ले बेटा, आज तै तुम पति और पत्नी हो। हाँ। ठीक है ना? पति और पत्नी? के बात बेटा? शर्माओ। मेरी बेटी पसंद ना आई तेरे? ना जी, वो बात नहीं जी, पसंद तो ठीक है जी बात, पर छोरा शर्माऊ घणा है। बस मेरे ते तो बेचैन सा हो रहा है। ना बस वो ओ बाबू, मेरे ते बताई भी नहीं बात अचानक से। और ये तो पुलिस वाली है, वो भी, मेरी किस तरह दाल गलेगी जी? बेटा। अरे तुम तो बचपन के साथी हो, तेरे तो याद कोन्या? न्यू बता, पुलिस में भी तो आदमी होते होंगे ना, हैं? पुलिस में लाग गया तो के उसकी खाल भेड़िए की होगी? ना जी, वो तो ठीक है बात। फिर? बस मन्ने अजीब सा लग रहा थोड़ा सा। बापू, मेरी एक बात सुन लेना पहले। तेरी मैं कुछ नहीं सुनता, मेरी सुन ले क्या तू? बापू, मान जा। अरे मान रहा हूँ, तू चुप रह बस, तेरी फेर सुनूंगा। बाबू, अगर मैं इसने पसंद नहीं आई तो कोई बात ना, क्यों जिद लगाण लाग रहे हो? पसंद तो मैं इसने अपने आप करवा लूंगी। बाबू, मैं कह रहा हूँ, एक बार मेरी बात तो सुन ले। अरे सुन रखी तेरी बात। मान साहब, ले आओ ना माला, कराओ ले के तो। खड़ा हो, चल खड़ा हो। ले, मैं तो लेके आ रहा हूँ माला भी, मिठाई भी, मुंह मीठा भी करवाऊंगा गेल्या। हाँ, और दे काम। खुशी का टाइम है मान साहब। हाँ, और अरे न्यू कहा करें, हम तो भाई निमित्त सां, जोड़े तो ऊपर तै परमात्मा बना के भेजे सै। ले बेटी। म्हारे तो ले बेटा। जाग गया ना भाई। ले बेटा, खड़ा हो। खड़ा हो, खड़ा हो। खड़ा मेरा चांद। क्या करूँ? आधे वाला करेगा क्या? बेटा, डर क्यों रहा है? मुंह मीठा करो, लो। लो, लो, लो। ये मुंह मीठा करो आप। लो आप भी। लो, लो। ले बेटी, तू भी मुंह मीठा कर और बटेऊ का भी करवा। करवा दे। बाबू। खा ले, खा ले, खा ले, खा ले। तो मैं देख लूंगा। जी। बेटा, कड़ में बाहर आया है कि? लड्डू मुंह। अच्छा, मुड़न तो नाटै था। भले। हाँ जी। भाई, आज तै या तेरी बेटी, भाई, यारी दोस्ती में कदे जाणे अनजाणे मेरे तै कोई गलती हो भी गई हो तो माफ करियो। किसी बात करा कर मान साहब, चल मैं छोड़ दूँ। चल। आप तै एक बात बताऊं? हाँ जी। मेरे बाबू की खुशी ना मन्ने बहुत प्यारी है, और मैं उसने कदे दुखी नहीं देख सकती। जो मेरे बाबू ने रिश्ता तय करया है, यो बहुत सहेज के रखना है। अगर उसकी इज्जत पे कोई आँच आई ना, अर उसने किसी बात की तकलीफ हुई, चाय बना लेती हूँ आपके लिए। हे भगवान, कहाँ फंसा दिया पुलिस आली। अरे वाह, के करूँ, बाबू ने भी नहीं सुनी। खाना खा लिया जी आपने? हाँ जी, और आपने? हाँ जी, वैसे पुलिस की ड्रेस में जचो जी आप। बड़ी मेहनत लगी होगी ना जी? बहुत मेहनत लगी। अच्छा। एक बात बता। हाँ जी। आज अपनी सुहागरात सै और तेरे चेहरे का रंग वो फीका पड़ रहा है। के बात है, पसंद कोनी आई के? नहीं जी, ऐसी बात कोनी जी। समझ गई फिर मैं। पुलिस की ड्रेस पहर रखी जाती के? हाँ, हाँ जी, हाँ जी, यही बात है जी। डर लगा जी पुलिस से। तो मेरे सरकार, दुल्हन का जोड़ा पहर आऊं? वैसे तो आप तो वैसे भी दुल्हन ही लगो जी, परमात्मा ने इतनी सुथरी बनाया जी आपको। फिर आपके चेहरे पर स्माइल क्यों नहीं आ रही है? नहीं जी, स्माइल है। देखो जी। या तो नकली स्माइल है, मन्ने चलावे के? सरकारी ऑफिसर हूँ, आदमी के चेहरे ने देख कर नू बता दूं कि उसके भीतर के चाल रहा है। बता, के चाल रहा तेरे भीतर? हाँ जी, कुछ कोनी चल रहा जी, कुछ भी नहीं। बता। कुछ कोनी जी, कुछ भी तो नहीं जी, ठीक है सब। देखो डियर, आप है ना बेफालतू में घबरा रहे हो। आपां तो बचपन के दोस्त हां, और तो और म्हारा बचपन में ब्याह भी कर दिया था। अर इब आपां हस्बैंड वाइफ हां। आपका मेरे ऊपर पूरा हक है और मेरा आपके ऊपर पूरा हक है। हाँ जी, सो तो है जी। लाइट ऑफ कर दूं? हाँ जी। लाइट। हाँ जी। बस यार।